दो रुपये कमाऊंगा ही, अपने काम धंधा करूंगा कुछ ना कुछ। विपक्ष में मेरे कुछ ऐसे साथी थे जिन लोगों को मैंने एमपी, एमएलए जो भी इनविटेशन पहुंचाया था प्रोग्राम का, शायद उनकी पार्टियों ने मना कर दिया, म्हारी के पार्टी तै जुड़ रहा, क्यों जाओगे तुम? वे भी ना आए। रही राजनीति की बात, राजनीति में लोग आपके जब तक है जब तक आपके अंदर कुछ न कुछ उनको दिखता है। आपका समाज, आपकी मित्रता, आपके रिश्तेदार काम आ जाएंगे, वे काम नहीं आएंगे। समाज के ऊपर कोए बात आओगी, उड़ै 24 घंटे हर्ष छिकारा गर्दन दी कटवाण ती तैयार पाऊंगा। आप सभी को हर्ष छिकारा की तरफ से राम राम। भाई, आज खेल प्रतियोगिता में जा रहे थे मातनहेल गांव में। आप सभी साथियों को बता देता हूँ, आज के बाद भाई माफी चाहूंगा, मैं किसी खेल प्रतियोगिता में नहीं जाऊंगा। मजबूरी है। मातनहेल इस मारे गए थे, उन भाइयों को जुबान दे रखी थी, एक जुबान दे रखी 27 तारीख नै अजीत भाई अपना धनाने तै, अजीत भाई को, वो आखिरी प्रतियोगिता होगी अपनी। उसके बाद कुश्ती के, कबड्डी के या किसी भी प्रकार के खेल हो, हम खेल प्रतियोगिता में नहीं जाएंगे। कारण उसका ये है, मातनहेल में आज खेल थे, बहुत जबरदस्त खेल थे और बड़ा जबरदस्त उन लोगों ने हमारा मान सम्मान करे। मान सम्मान में 1 लाख रुपये उन्होंने, मतलब, मेरे को दिए। हर्ष छिकारा का एक रूल रहा, अपने घर रुपये लेके नहीं जाना। उस 1 लाख रुपया में 11,000 अपने धोरे ते मिला के वो वापिस कमेटी को दे दिए, 1,11,000। मन्ने बहुत कम जगह ऐसे खेल देखे, बहुत सुथरे खेल थे, बड़ा गांव का प्यार प्रेम था। लेकिन एक चीज जो मेरे स्यामी आ रही है, जिस भी आप खेल प्रतियोगिता में जाओ हो, यो फ्री का जो चौधर का पगड़ा हो ना, पगड़ी जो अपने सिर पर धरी जा, उस पगड़ी में बहुत वजन हो है। वा भाई, मेरी बंधवाण की हिम्मत नहीं रह रही। आप लोगों को बता देता हूँ, कारण है, प्रोग्राम में बुलावे हैं भाई, सीधी सी बात, एक काला सच बता देता हूँ। इस मारे प्रोग्राम करवाया जा रहा है खेलां का, अक भाई खिलाड़ियां का 2 रुपया का सहारा लाग जाए और सब अपनी गोज में दा के 2 रुपये दे, जब हमारे बालकां का हौसला बढ़े है। बा म्हारी वा हिम्मत, वा औकात रह कोन्या रही। साफ सुथरी बात है, ऊंची बात हम करना नहीं चाहते। ऊंची दुकान, फीके पकवान, वो हमारे बस का नहीं है। मकान बनाया है और दुखी सुखी होकर यारे प्यारे रिश्तेदारां पे भी रुपये ठाकर सब काम करके भाई उनके रुपये भी तारने हैं। रुपये तारने हैं तो इस वक्त आपां आड़े ती कर्जे में डूब रहे हैं। शानो शौकत की मैं जिंदगी जिए जाऊं, घर मेरा कर्जे में डूब्या रहे, या जीवन मैं बिल्कुल नहीं चाहता। किसे भी प्रोग्राम में जावां, प्रोग्राम आले म्हारा घणा मान सम्मान करे हैं और वे न्यू कहा करें, भाई हर्ष तू आ जा, हमने तेरे तै रुपया चाहता कोन्या। जैसे कि आज मातनहेल में सेम काम होया। लेकिन भाई उड़ै जाके अपने आप में हमने स्वयं न्यू गिल्टी फील होवे है, जब ये खेलां में हम 5 पीसे का सहयोग नहीं दे सकते, तो भाई हम के करण जाएंगे? कहने का तात्पर्य यो है भाई, अपना जो जीवन है, अपना जो जिंदगी है आज तक की, वह एक असूलां पे जी है। साची बात या है, दुनिया 25, 26, 28 साल की उम्र में 100-100 करोड़ रुपये कमा रही, 200-200 करोड़ रुपये कमा रही है। दुनिया भर के फाइनेंसर आपस में मेल मिलाप करके खूब रुपया कमा रहे हैं, क्योंकि उनने अपने धंधे को टाइम दिया। बहुत घणे साथी विदेशां में जाकर टीम बना रहे हैं, एनआरआई हो रहे हैं, विदेशां में जाकर अपने काम धंधे सेटल करके बहुत रुपये कमा रहे हैं, क्योंकि उन लोगों ने अपने जीवन को टाइम दिया। मेरे हिसाब से मैं एकलौता ऐसा था जिसने अपने जीवन को, अपने परिवार को, अपने काम धंधे को टाइम ना दिया। हमने टाइम समाज सेवा को ज्यादा दे दिया। 2022 तै शुरू हुए थे, 26 है, लगभग लगभग 14 साल हो गए, 15वां साल लाग रहा है। 22 साल की उम्र में समाज सेवा में बड़ गए। अगर उस टाइम पर हम बिजनेस में बड़ते, धंधे में बड़ते, तो मेरे हिसाब तै 50-100 करोड़ रुपया का म्हारा जुगाड़ होता, किसे प्रोग्राम में जाते कि मैं 51,000 रुपया देते तो अच्छा मान सम्मान होता अर अच्छे लागते। अब भाई वे 1,51,000 वे कमाण की टाइम में हम जो पंचायती बण रहे थे, उस पंचायतीपणे की मन्नै अब दुख और जो कमी है वा खलण लाग रही है। तो मैं इतना ही कहना चाहूंगा भाई, मेरे तै कोई बुरा मत मानियो, मैं किसी के प्रोग्राम में आने के लिए असमर्थ हूं। दूसरी बात ये है भाई, 2 रुपये कमाऊंगा ही, अपने काम धंधा करूंगा कुछ ना कुछ, या अपनी कोई नौकरी करूंगा किसी भी प्रकार की। अपनी नौकरी करके, अपना काम धंधा करके, मेरा काम धंधा, मेरी नौकरी कदे सेट होगी, तो भाई दोबारा तै प्रोग्राम में आणा जाणा शुरू करांगे। ये तेल के रुपये कुछ में नहीं घूमां हम प्रोग्राम में, अच्छा ना लागता। इब न्यू मानेंगे कुछ इसे आदमी हैं, कुछ भी कह दे हैं, क्यां की गरीबी आगी, इतना जो कुछ भी कर रहा था। खाते मेरे सारे बंद हैं, काम धंधा जो मेरा था वो बंद है, सील लाग रही है, सब चीजें खत्म हो चुकी हैं। गुलामी मन्नै स्वीकार ना करी, बिना गुलामी के, बिना पाणी मार के आगे नहीं बढ़ा जाता। सरकार का मैं वैसे नहीं हूं, क्योंकि सरकार के मैं खिलाफ बोलने वाला दिखाई देता हूं। विपक्ष में मेरे कुछ ऐसे साथी थे, जिन लोगों को मैंने एमपी, एमएलए जो भी इनविटेशन पहुंचाया था प्रोग्राम का, शायद उनकी पार्टियों ने मना कर दिया, म्हारी के पार्टी तै जुड़ रहा, क्यों जाओगे तुम? वे भी ना आए। कहने का तात्पर्य ये है, पक्ष हो या विपक्ष हो, आगे बढ़ते देख के कोई राजी नहीं है भाई। अगर तुम्हारी बैक में दम है तो तुम स्ट्रगल कर लेना। रही राजनीति की बात, राजनीति में लोग आपके जब तक है, जब तक आपके अंदर कुछ न कुछ उनको दिखता है, वरना वो आपसे दूरी बना लेंगे। अगर आप उनके बराबर के होगे, आपका नाम हो गया, फिर भी वो आपसे दूरी बना लेंगे। लेकिन जिस दिन आप कामयाब होगे, आप अपने दरवाजे को कितना ही तगड़ा लॉक लगा लियो, जबरदस्ती आपके घर घुसेंगे। समझदार हूं मैं, जिनके बारे में बोल रहा हूं, बहुत सारे 5-10 साथी मन्नै भी कुमाए थे, एमपी, एमएलए, अलग-अलग पार्टियां में जो इस वक्त पद पे बैठे हैं, विधानसभा, लोकसभा में बैठे हैं। सच्ची बात या है भाई, आपका समाज, आपकी मित्रता, आपके रिश्तेदार काम आ जाएंगे, वे काम नहीं आएंगे। ये चीजें दिखाई भी हैं उन लोगों ने। बाकी कोई नहीं, शायद सारे नेता मंत्री, तुम तक कहना चाहूंगा, आप लोग ज्यादा बड़े घराने के होगे, ज्यादा बड़े पद पे होगे, हम उस लायक नहीं है। लेकिन भाई, एक बात कहना चाहता हूं, समाज को जहां मेरी जरूरत पड़ेगी, कोई आंदोलन होगा, समाज के ऊपर कोई बात आओगी, उड़ै 24 घंटे हर शिकारा गर्दन ती कटवाण ती तैयार पाऊंगा। जुगाड़ नहीं है भाई, जुगाड़ नहीं है तो सीधी सी बात है भाई, आपां मान रहे हैं कती हार। ये प्रोग्रामां में जो न्यू कहे हैं, जो भाई फ्री बुलावांगे, राज आया कर, भाई कती नहीं। मैं इस चीज को स्वयं अपना अपमान मानता हूं। और या मेरी आदत नहीं भाई, कदे इस वीडियो नै देख के न्यू मानो थारी सहानुभूति लेण ती या इस मारे गेरी है। अगर हर्ष शिकारा नै प्रोग्राम में बुलाओगे, तुम 21, 31, 51 हजार रुपये दोगे। अक भाई मान सम्मान कर दिया छोरे का, रुपया नहीं चाहता भाई एक भी, नाड़ कट जाएगी, रुपये नहीं लूंगा समाज तै, क्योंकि मन्नै समाज पर कोई एहसान नहीं कर राख्या। जो कर रहा था, मेरा दिल करया, मन्नै करया है, मेरा दिल ही, मतलब, मेरे बस का नहीं रह रहा, तो मैं इस चीज तै थोड़ा रेस्ट ले रहा हूं। जब मेरा दोबारा से जुगाड़ होगा, मैं इन खेलां में, कुश्तियां में, इन प्रोग्रामां में दोबारा जाना शुरू कर दूंगा। क्योंकि एक चीज और भी है ना भाई, खेलां में, कुश्तियां में हम जावां और उड़ै तै ऐसे अपना पिछवाड़ा झाड़ के उठ के अपने घर आ जाएं, वे चीजें शोभा नहीं देती, अच्छा नहीं लागता। उड़ै जाण का मतलब ये हो है, 2 रुपये के मन के मैं सहयोग करां। उससे अगली एक बात और है भाई, टीआरपी की। टीआरपी से मैं थोड़ा दूर इसलिए रहना चाहता हूँ, समाज सेवा बहुत महंगी होगी, रुपया आळे की होगी। समाज सेवी जिसनै बणना है वो बणियो भाई जी। दो पहला 10 तक गाड़ियां का खर्चा हो, किते प्रोग्राम में जाओ, 10 गाड़ियां में तेल घलवाण का, फिर 50-60 जो बालक गैल लेके जाओ, फिर उनका खर्चा पाणी, फिर किसे प्रोग्राम में जाओ, बैनर पोस्टर छपवाण का, फिर 50-60 हजार लाख रुपया देण का, फिर उसके बाद पत्रकार जो हमारे साथी हैं, एक पत्रकार तो 5000, 10,000 रुपये वीडियो बनवाण ती खर्चे देण का। हालांकि पत्रकार साथियों ने मेरे पर तो कोई रुपया लिया नहीं है। मैं ये कह दूं, मेरे पास ते प्यार प्रेम आए हैं, इज्जत दी है। मेरे को उन लोगों ने इज्जत दी है, शायद मैं उनकी इतनी इज्जत नहीं कर पाया हूं जितनी उन लोगों ने दी है। तो मैं तो उनको गलत बोल नहीं सकता, पर बाकी समाज सेवा का इसलिए रूल यही है भाई, अगर आपको लाइमलाइट रहना है तो आपकी जेब में रोज का लाख रुपया कम से कम होना चाहिए। गोहाना हल्के तै चुनाव लड़या था, अपनी लड़ाई को अधूरी नहीं छोड़ूंगा। गोहाना हल्का मेरे पास है, जिसा मेरे तै पुगेगा भाई, जिसी मेरी एक गाड़ी है, गाड़ी का तेल पानी, पांच चार जो मेरे भाई हैं उनने लेकर आप लोगों के सुख में दुख में पहुंचने की कोशिश करी भी है और करता रहूंगा। इससे अगली बात या है, फोन कॉलां पे जितने मेरे तै काम हुआ भाई, जिस भाई के थाने चौकियां के या कोई भी सरकारी काम, वे मैं मेरे हिसाब से जितने एमपी एमएलए करवाया करें, उनसे ज्यादा करवा दिया हूँ। वे अपने करवाताण लाग रहा हूँ, जिसे होंगे वे करवाऊंगा भाई, जड़े ती मेरी पार बसा होगी। पर बाकी समाज सेवा तो भाई इतना ही कहना चाहूँ, हाथ जोड़ के कुछ टाइम के लिए माफी चाहूँ हाँ, क्योंकि भाई काम धंधे आप लोगों ने थोड़ा ज्यादा प्यार प्रेम दिखा दिया, वो प्यार प्रेम के कारण वे काम धंधे, छिकारा का काम के है, छिकारा का काम के है भाई, छिकारा का कोई काम नहीं है, छिकारा ही अपने घर रहा करेगा। और छिकारा मतलब या तो कोई नौकरी करेगा या अपना कोई इस टाइप का काम करेगा जिससे मेरा घर चल जाए और मैं इस कर्जे ने तार सकूं। यो कर्जा तारण ती मैं घुट रहा हूं भाई, मन्ने रोज गिल्टी फील होवे है। लोगां की नजरां में तो हम बहुत बड़े अरब खरबपति हैं। मूर्खता आला मन्ने काम करया है। मेरा मानना ये है, अच्छा चंदा खाना चाहिए था 50-100 करोड़ रुपया का, कोई ये नहीं बोलता फिर चंदा खा गया। अच्छे मन्ने 2 रुपये कमाने चाहिए थे, चाहे किसी भी प्रकार का एक नंबर का, दो नंबर का काम करता। अच्छे मन्ने, मतलब सोशल मीडिया, फेसबुक, यूट्यूब तै रुपये कमाने चाहिए थे। मैं बन गया सिद्धांती। फिर सिद्धांती आदमियां ने ये तकलीफें होया करें। तो भाई कोई बुरा ना मानियो भैया, इतनी ये कहण ती वीडियो बनाई है, कदे न्यू कहो छिकारा हमने बुलाया था, आया कोनी। बेशक बुरा लागे भाई, तुमने, मेरी आशा में नहीं रह रही, मेरे बस का नंगड़पना है नहीं। प्रोग्राम में जावां, 5-6 हजार रुपये ढोल आले देने पड़े हैं भाई। कमेंटर पावें 2100-3100, तो उनका सम्मान करना पड़े है। दो चार उड़े खेल करतब आले पा रे, कोई विकलांग पा रे बेचारा, कोई योगा करणिया पा रा, 1000, 1100, 1100 उन तो देने पड़े हैं भाई। प्रोग्राम में पहुंचा हाँ तो जो इनाम हो उससे अलग भी 10-20 हजार रुपये ऊं लाग जा भाई, म्हारी औकात नहीं रह रही, इस मारे अपने घरां बैठा हूं। यह है आप लोगों का संदेश देना था। कदे ठीक पोजीशन हुई तो दोबारा तै भाई फिर शिरकत करांगे इन खेलां में, दोबारा तै फिर इस समाज सेवा में कुछ करने की कोशिश करांगे। फिलहाल म्हारा सै नहीं। दूसरी बात ये, रुपया आले आदमी मन्ने कदे जोड़े कोन्या, क्योंकि ज्यूकर कोई एनआरआई होता, कोई बाहर देश का होता, बात कर लिया करता, जब इनको आते ना कितने रुपये चाहते हो बता दिए भाई, उस नंबर ने मैं ब्लॉक कर दिया। तो मेरी कमी मानो या मेरा ये पक्ष मानो, मेरा मानना ये जो भाई रुपया में औकात आंकनी शुरू कर देता, उस तै मैं दूर रहा हूँ। दूसरा, प्रॉपर्टी डीलर, उनके सर्कल में कदे मैं नहीं बड़्या। इतने बड़े बड़े प्रॉपर्टी डीलर हैं, मन्ने कदे ना मैं उनके सारे बैठा, ना मैं उनके भीतर न्यू बड़्या, अक भाई 2 रुपये तम दे दिया रो। तीसरा, ब्याज का काम करने वाले फाइनेंसर, उन तै टच मन्ने नहीं रख्या। चौथा, बनिया समाज है जो उनके पास जाकर मन्ने कदे यो दान लेने वाला काम नहीं करया। ये ही मूल हड्डी है, मूल रीढ़ है समाज सेवा में। जो 2 रुपये ला सके, रुपयो लाग रहे जी की गोज में हो, तो इन लोगों तै हमेशा मन्ने दूरी बना कर रखी है। मैं समाज सेवा में सिर्फ धरातल पर लोगों के बीच में रहा हूँ। जड़ा भी आज तक प्रोग्राम में गया हूँ, मेरी गोज में चाहे मन्ने 100 देने पड़े, मैं सहयोग करके आया हूँ। पहली बार अब ऐसा फील हो रहा है अक भाई म्हारे गोड्यां में दम नहीं रह रहा, इस मारे दूरी बनाना चाहूंगा। सभी साथियों को राम राम, जय हिंद। जुगाड़ होया किमे अपना काम धंधे करांगे भाई, कमावां खावांगे, अपने आप पर थोड़ा ध्यान देंगे, दोबारा से उठण जोगे हुए तो भाई कोशिश करांगे। बाकी ब्याह शादी चल रही है, कन्यादान घालण की हर एक जगह कोशिश करया करां, वा करते रहेंगे। वो म्हारा एक नैतिकता, उसमें भाई चाहे म्हारा किमे बिक जाओ। राम राम सारे।